चलो भाभी, अब अंदर चल रहे हैं, कहीं मम्मी को शक ना हो जाए हम दोनों पे, वरना सर पे नाचने लग जाएगी हमारे। और के, नू कहेगी के करो थी उड़े बैठी बैठी। जब भाभी पूरे पूरे दिन काम करती रहती है, फिर भी मम्मी उनके पीछे पड़ी रहती है, तो गलत बात है ना। तू भी गप्पे मारती होगी उनके साथ, ना काम करे ना करने देती होगी। भैया देखो, ना तो मुझे काम करना आता और ना मैं करती। भाभी अपना काम सारा कर देती है, फिर भी मम्मी सुनाए जाती है पूरे पूरे दिन। रे मन्ने तो न्यू सोच्या, एक बेटा बहू सै मेरे, मन्ने के लेके जाणा है, हैं? मेरे पेट फूटे जा पाणी पी पी कन, और उसका रोणा पड़्या रह दो टीकड़े पे, दो टीकड़े पो दे तो। जमा ए शर्म कोनी आंदी इस बहू ने तो, कती जाण गेड़ा ल्या दिया इस ढूंढ का। के बेरा के करके छोड़ेगी। माँ। हाँ। के बड़बड़ा रही? के बड़बड़ाऊं सूं भाई, मेरे कर्मां ने रोऊं सूं। के बात होगी? बात के हो थी, उ तेरी बहू का बेरा ना पां तले के आ रहा है। इब तो जवाब इसे दे है जमा खड़े, दो रोटी पोंदी रोवे से मेरी। के बात भाई, मन्ने थारा के मना कर रख्या? ना फिर बात तो तेरी ठीक है, बात तो हो के रही है, परा ने वा लाल ताती हो रही, उरा ने तू गरम हो रही है के? मेरा तो समझ में ही ना आ रही इस घर में हो के रहा है। भाई किमे बात कोन्या, तेरी ताई कने गई थी मैं बेबे ने लेकर ना, मखा ले थोड़ी बहुत देर हंडा ल्याऊं। आई, इतना मखा ये रोटी बना ली? बोले मन्ने तो बना ली अर खा ली। मैं फिर म्हारी? बोले थारी बना ल्यो और खा ले, मन्ने कोई मतलब कोन्या, तेरे टूट ना रही। अच्छा, रोटी भी नहीं बनाई? कोनी बनाई भाई, ईब मैं दो टीकड़े अपने पाथ का ना आप खा के बैठी सूं, और गेला वा छोरी लाग ले से उसका। देख माँ, शालू दो दिन खातर आई है, फिर उल्टी चली जागी। वा तो पढ़ाई लिखाई के लाग रही है और इस टाइप का कुछ भी ना है। शालू तो बहुत सही है और तन्ने बेरा सारी बातां का तो। हाँ भाई, एक बेल के तोड़े खरबूजे सो न, भाण की मेर लेगा, माँ की क्या न ले था। उसने न्यू तो कंधा कोनी बेबे, रोटी पाणी माँ ने दे दिया कर घाल कने। बहू तो तेरी सै जिसी सै भागवान। छोरी ने और उल्टी शिक्षा देण लाग गे थम दोनों के दोनों। देख माँ, तन्ने वा सिर पे बैठा ली, अर जिस तरिया तू राखेगी ना, उस्से तरिया रहेगी वा। धमका दिया करे। हाँ, मैं धमका दूं, मेरा सिर फोड़न भाजा सही बतावा। समझ में आई? तै सरुए में तन्ने सिर पे धर ली, मन्ने तेरे तै जब भी कही थी, इसने धमका ले, धमका ले। रे मन्ने तो न्यू सोच्या, एक बेटा बहू सै मेरे, मन्ने के लेके जाणा है, हैं? मैं खाली आगा आगा कर ल्यूं थोड़ा बहुत काम, बालक सै या भी, मन्ने के बेरा या मेरी बुआ बन जाएगी। ये वा 1% भी ना मानना है। फिर या तेरी कमी सै, ना मानत है, तू जमा गुलाम बन गया उसका। आदमी मती भी तो कोई चीज होगी। तेरा बाबू सांस कोनी पाड़न दिया करता मन्ने, तेरी दादी का आगे। और तेरी बहू, उसकी चोंचे बंद को होवे ने। तो इब भी अपने हाथ में बात सै, इब भी तू काम कर दे हो। पर तू कोने समझांदा उसने? अक माँ मैं तो घणा ही समझाऊं सूं, मेरी मानती जब ना वा। फिर एक काम कर ले बेटा, चूड़ी पहर ले तू भी, मैं सुधार लूंगी फिर तो उसने। इब का बोलो जब बताइए माँ मेरे तई। और फिर जब भी देखूंगा मैं उसने। देखूंगी, बता दूंगी, तने सुना भी दूंगी इसके तलोतार, के के बोला हवा। तलोतार, जब तक तो 20 बार कह ली, माँ मत ना धरे ना, मेरी तो बहू आगी, यो ल्याऊंगी, यो ल्याऊंगी। फिर मैं भुंडी करूँ हूँ भाई, अपनी बहू बेटी किसने अच्छी ना लगदी, ओढ़दी पहरदी, हैं? मेरी पेलसन आवे, सारा सब के उसने दे दी हूँ मैं ल्या के ने। हिसाब सिर का अच्छा होया करे। इब के ले लेगी पेलसन, मैं दूंगी उसने, मारूं नहीं तो लठ। हाँ, और समझा लिए उसने, तेरे तो समझदी हो तो ना, मेरा दिमाग जाना है फिर तू। कोई नहीं, मैं कह दूंगा माँ, टेंशन ना ले, राजी राजी उसने मान जाएगी, नहीं मानेगी तो उस तरिया मना देंगे। वा टींगरी और बना ली अपने बरगी, उसने कह दे छोरी ने चली जाएगी। टींगरी ना कह कुछ भी, चली जाएगी वा तो, दो दिन की छुट्टी और है उसकी, उसका पीछे मत लाग ना। मत लाग ना। पर मैं जाऊं हूँ। के चाहे तू? मैं उसे कने जाऊं हूँ, के तीस मारखा बन रही है के। हाँ, बूझ ले उसने जाके ने, जतना सांस टेंशन ना ले, या टेंशन दुखी करेगी तने, बैठी रह। बावली बना तो दी थमने टेंशन दे दे कने, रांडी रंडव्या ने, एक भी ढंग का कोनी। ले, यो काम भी मैं ही करूँ। न्यू नहीं गेर दिए तो इन्ने फैला तो दे, सूख जाएंगे टेम पे। फिर न्यू कहेगी, घर में आटा कोनी, खत्म हो रहा सै। ना पीसना करे, ना इन्ने फैलावे, वा नहीं करे एक भी काम, सारे मैं ही करूँ। मेरी तो लोह की देही है ना। ओहो, थक गया हाथ मेरा तो। अरे भाभी, क्या कर रही है? अपने कर्मा ने रोऊं सूं। ये गेहूं धोए थे, सुखाण लाग रही थी, आज याद आई से तने भाभी की। याद क्या भाभी, चला गया था पढ़ने के लिए, अब दोबारा आया हूँ। हाँ, तो भी पढ़े जा। और मन्ने तेरे ते पढ़ाई थी, वा तेरे पढ़ाई समझ में ना आई के? के कही थी मन्ने तेरे ते? पढ़ाई तो समझ में आई, पर तुमने ही गौर ना दी मेरी बात पे। वो सेटिंग वेटिंग करवाने के लिए बोल रही, तुमने करवाई ना मेरे ते। सारे काम हो जाएंगे, फिर मन्ने पार्टी कोन दे के? पार्टी मिल जाएगी, मैंने उस दिन भी कह दी पार्टी के लिए तो। ठीक सै, खाली पार्टी तै भी काम ना चाले। देख, यो काम मन्ने घाम में करणा पड़े है, दो घड़ी सोण का भी जी करे है, अक ले एसी नीचे सो जाऊं, फिर एसी तो लगवा देगा मेरी खातर? एसी तो एसी, मैं डीप फ्रीज भी ला दूंगा, एक बार मेरा काम तो करवा दो तुम। फिर डीप फ्रीज का मैं के करूंगी? बहुत ठंडा रहे वो। फिर ठंडा तो रहे है, फ्रीज नाम हो गया तो फ्रीज तो ठंडा ही रहा करे। देख के हाल बना रख्या है, इसे लत्ते पहरा करे तू? गर्मी पड़ रही है, फंकी है ये, ऐसे ही चल रहा है आजकल। अच्छा। फिर मैं तो ना पहरती इसे। कोई ना, तुम्हारे लिए भी ला दूंगा मैं, लेकिन एसी बता दो मुझे, 10 टन की लेकर आनी है, 20 टन की? ना ना, सारे कुणबा का ठेका ना लेणा मन्ने, मन्ने ही बतेरा एक कमरा में लगाणा है, छोटा सा लियाइए 2-1 टन का बतेरा। कोई ना, वो तो सस्ती आ जाएगी, 10-20 हज़ार रुपए की आ जाएगी लास्ट। फिर कद ल्या के देवा देवर? पहले मेरा काम तो करवा दो, जब ही तो लेके आऊंगा मैं। काम तो तेरा करवा दिया, न्यू समझ ले, मेरी ये नणद सै और घणी ए सुथरी सै, बाहर पढ़्या करे वा भी। बाहर पढ़े है? हाँ। भाभी, फोटो वोटो है उसका? फोटो के, उन्ने पूरी ने सुथरी सी ने देख लिए तू। दिखा दो तो फिर। भीतर सै, इबे मिलेगा? दिखा दो एक बार। देख क्यूकर हो रहा है, दिखा दो एक बार, दिखा दो। आया उरे, थोड़ा थ्यावस भी राख्या कर, न्यू करेगा तो कह देगी, न्यू ही सै बेकार सा, हांडे जागा गलियां में, इसा ए ल्याई। भाभी, कितने दिन हो गए तुम्हें लारे लगाते हुए? ले ठीक सै, एसी कद ल्याओगा, न्यू तो बता, आज ए ल्या दे ना। आज मुझे उसके दर्शन करवा दो, कल नै एसी आ जाएगा। कल ना, न्यू कह आज आ जाएगा सांझ नै। ठीक है, दर्शन तो करवाओ देवी उसके पहले मुझे। देवर, छोड़ वे बात तो पाछे की सै, न्यू कर इनमें गीवां में हाथ मरवा दे। देख, मैं भी तो लाग रही हूँ एकली, न्यू कर दे, फैला दे इनने, गिल्ले सै ये, वा बुड्ढी है ना, मेरी छाती खा जाएगी, न्यू कहेगी, देख क्यूकर काम करके आई अर खिंडावे ना दूर ताईं, बहुत महंगा नाज आवै, तन्ने बेरा भी सै, कदे देख्या है के शहर में जाके ने? ये शहर में जाके तो ठीक है, मेरा काम थोड़ी है यू। अब मेरे को नौकर बना दो तुम पहले ही, सेटिंग करवाती हो तो करवा दो। तो फिर मेरा भी काम कोन्या, तेरी खातर छोरी देखती हांडूं, काम करवा दे गैल लाग के। अब मुझे पता भी तो ना तुम सच बोल रही हो, झूठ बोल रही हो, एक बार दिखा देती तो पता पड़ जाती मेरे को भी। भीतर ए बैठी सै वा, कमरे में कित्ते ना जावे। फैला ले, यो काम तो कर ल्यूं, ना न्यू कह देगी वा बुड्ढी, यो काम क्यों ना करया तन्ने? तन्ने भी जद बेरा पटेगा मैं एसी क्यों मंगवाऊं हूँ। बेरा पटे गर्मी किसने कह्या करे। पता चल रही है। हाँ। पैरों में पसीने आ रहे हैं। हाँ, चाल खड़्या हो ले तो इब पाणी पी लिए भीतर चाल के। सगला फूकगा मैं, दिखा दो जल्दी। ओहो हो, तू भी। देवर, देख, या है मेरी नणद। हाँ भाभी, ये तो कमाल की है। आराम तै बोल ले, शालू नाम है इसका। अच्छा, शालू। भाभी, यही है क्या वो जो 50-60 हजार रुपए कमाते हैं? हाँ, हाँ, वही तो सै यो। शक्ल देखने से तो लग ना रहा कि 50-60 हजार रुपए कमाते होंगे। ए, इसके लत्ते मतना देखै, गर्मी सै ना ज्यातै पहरै है यो, अर रंग भी उड़ गया घाम में। बता के करे बेचारा, नए खरीद लिया होगा, चले जाइए दोनों जने। तुम मुझे फंसा तो नहीं रही हो झूठ बोल बोल के? ले, मैं के झूठ बोलूं, बता दे इब, कितने कमावे है तू? 50 से 60 हजार रुपए कमाऊं, मौज करवाऊंगा तुम्हारी। अर ऊं भी, इब तो बढ़ गई होगी, 20 दिन तो हो लिए इन बातां ने। अब तो 70 होने वाले हैं, टेंशन मत लो तुम, खुश रहोगी मेरे साथ हमेशा। और के, ये तो घणे सै, और भी कमा लेगा। तू इसने घणी पसंद आगी, और जब ना मानेगी ना इब भी, तो तेरा भाई बरगा टोह देगा तेरा भाई तो। 8000 रुपये कमावे, के है उनमें? इसके गेल रहा कर, राजी रखेगा तने। ना ना भाभी, भैया जैसा ना चाहिए मुझे। देख लो, हमारे घर में ना कूलर है ना एसी है, पूरे पूरे दिन गर्मी में पड़े रहते हैं। इनसे पूछ लो, ये मुझसे सेटिंग करने में खुश हैं? बोल इब, बोलता क्यों कोनी? जद तै न्यू कह था मिलवा दे, मिलवा दे। इब बता इसने, के चाहवे तू? भाभी, बताना का है, मैं तो बिल्कुल खुश हूँ, राजी हूँ कतई। और मो ना ये मलूक भी लग रही हैं। अच्छा, तेरी तरियां बोले है ना, आ जाएगी समझ में तेरे इसकी भाषा? मैं तो भाभी साफ साफ बोलूं, किसके समझ में ना आती, सबके समझ में आ जाएगी। हाँ, हाँ, समझ लोगे ना? घणी पढ़ी लिखी। बता दे इब, कद ले जाएगा इसने घुमाण ने बाहर बाजार में? भाभी, अभी 2-4 दिन तो ना ले जाने को, क्योंकि अभी ना नई नई सेटिंग हुई है, किसी ने देख लिया ना गांव वाले ने तो लफड़ा हो जाएगा। भाभी, ये तो अभी से इतना डर रहा है, ये मेरे से सेटिंग क्या करेगा? ये डरता कोन्या, थोड़ी सी आदत कोन्या इसने। ले जा, कौन देखेगा, परे से ले जाइए किते दूर। आदत की तो तुम ऐसे कह रही हो जैसे मैं ही सबके साथ घूमती फिर रही हूँ। ए ना, फिर भी तेरी तो घणी सहेली थी, घूम्या करती तू, हांड्या करती पार्क पूरक में। इसने आदत कोनी है, सारे दिन कमाण पे ही लाग्या रह है। पूछ लो, कल चलेंगे फिर स्विमिंग पूल घूमने। ले जाएगा ना देवर? बिल्कुल, कति तैयार हूँ मैं तो। हाँ, तो लत्ते भी बदल आइए, कदे ये पहर आवे। बिल्कुल, नए हैं मेरे पे। हाँ, तो नए पहर के आइए। देख के सुथरी है मेरी ननद तो, देखिए के सुथरे लत्ते पहरे है। अर इके बाल देख, स्पेशल पार्लर में जाके करवा के आई है। भाभी, ये भी सही करा तुमने मेरे बाल के बारे में बता दिया। बता दो इनको, मेरे खर्चे ना बहुत ज्यादा हैं, कभी 60-70 हजार का पता भी ना लगे कब खर्च हो गए। हाँ, हाँ, सुन ले सारी इसकी, के के कहवै है या, जो चीज मांगेगी ना, ल्या के देणी पड़ेगी। अरे तो ठीक है, मैं कौन सा नाट रहा हूँ, बहुत पैसा है मेरे धोरै, सारा खर्चा ओट लूंगा मैं। ठीक सै, सारी बात होगी, तू मिल भी लिया, सारे काम हो गए। इब तू न्यू कर, काल तैयारी कर इसके गेल बाजार में घूमण की। अर इब न्यू कर, चल्या जा। ठीक है। तेरा भाई आण नै हो रहा है। ठीक है, राम राम भाभी। हाँ, और इस राम राम तो काम करेगा जब देखांगे तेरी राम राम में। हाँ, वो तो गया। ठीक सै, इब न्यू बता, आ गया पसंद तेरै? हाँ भाभी, लड़का तो मुझे पसंद है, बस तुम ना एक चीज संभाल लेना, घर में मम्मी और भैया को पता ना चले बिल्कुल भी। कौन बताओगा उननै? और सुन, गाम में जावां ना जद मुंह नै बांध के जाइए, ठीक है? किसे कै पिछाण में ही ना आवेगी। सही कह रही हो तुम, मैं ना ढाटा बांध के जाया करूंगी। और के, कोई पूछे तो कह दे, न्यू बांध लिया, गाम में काली हो जाऊंगी मैं, फेशियल करवा के आई हूँ। ठीक सै ना? ठीक है। अरे बना आगे तै मेरी खातर भी किमे ल्याइए बाजार में जाओ जद। ना ना, मैं जब भी जाया करूंगी ना, तुम्हारे लिए भी और अपने लिए भी, दोनों के लिए लेके आया करूंगी कुछ ना कुछ। हाँ, अरे यो देख, मन्नै अच्छे दांव समझा दिया, तेरे सारे खर्चे ठा लेगा यो। बस सो में ना आ जाइए, मान ले तू फोन करे, वो ना भी ठाण पावे तो। हाँ भाभी, कोई बात ना, अगर फोन ना भी उठाएगा तो बिजी होगा, बाद में कर लेगा मुझे। यही तो समझाऊँ तन्नै मैं, अगर लड़ाई ना करनी, किमे बात हो भी जा ना तो पहले मन्नै बताइए, कदे खुद ए समझाण लाग जा। आई समझ में? चलो भाभी, अब अंदर चल रहे हैं, कहीं मम्मी को शक ना हो जाए हम दोनों पे, वरना सर पे नाचने लग जाएगी हमारे। और के, न्यू कहेगी, के करो थी उड़ै बैठी बैठी। अरे ठीक सै, इब तू खुश रह्या कर। पढ़न लाग रही है? हाँ भैया, पढ़ाई कर रही थी। चल ठीक है, माँ कंप्लेंट करन लाग रही थी तेरी। मम्मी मेरे बारे में कंप्लेन कर रही थी? हाँ। क्या बोल रही थी मम्मी? बेरा ना, कह रही थी अपनी भाभी की ओड़े बोली जा, ना काम करे ना करने दे। ये तो कौन सी बात होती है, ना काम करने दे ना करने दे। मैं भी कह रहा था, माँ दो दिन खातर आई है, पढ़ लेण दे उसनै। जब भाभी पूरे पूरे दिन काम करती रहती है, फिर भी मम्मी उनके पीछे पड़ी रहती है, तो गलत बात है ना। तू भी गप्पे मारती होगी उसके साथ, ना काम करे ना करने देती होगी। भैया देखो, ना तो मुझे काम करना आता और ना मैं करती। भाभी अपना काम सारा कर देती है, फिर भी मम्मी सुनाए जाती है पूरे पूरे दिन। इब तो सुनावेगी, सुनी जाया कर, कोई दिक्कत कोन्या। यार उसनै भी कह दे तेरी भाभी नै, गुस्से में ना हो, वा सारी हाण लाल पीली रहे, उसनै भी समझाया कर। दो दिन खातर आई, उसनै समझा जे किमे, मेरी मानै ना तेरी माँ की मानै ना। तो तुम दोनों ही काम अच्छे ना करते हो जब भाभी के पीछे पड़े रहोगे। अच्छा, हम अच्छे ना करां, अर तू सारा काम करे है बढ़िया। मैं तो आराम से रह रही हूँ, पढ़ाई कर रही हूँ। देख बेबे, तू पढ़्या कर मन लगा के, और तन्नै इन बातां में कुछ ना लेणा। आगे ही तेरा ब्याह भी करणा है हमनै। भैया, पढ़ाई तो करती हूँ मैं सारा दिन। ठीक है, पढ़ लिया कर। हाँ हाँ, ठीक है, पढ़ाई तो मैं पूरा पूरा दिन करती हूँ। अब मैं जा रही हूँ, मुझे कॉलेज भी जाना है। तुम तो मुझे बातों में लगा रहे हो। ठीक है, तेरी भाभी नै बोल दिए। ठीक है। मैं तो ना पढ़्यो, अगर बेबे पढ़ ले तो भी एक अच्छी बात है। अर पढ़ लिख के एक बढ़िया नौकरी और मिल जाए, अपने पैरां पर खड़ी हो जाएगी, ना किसी की सुननी ना सुनानी। आगी के? हाँ, आगी मैं तो। के काम अटक रहा था? सुत्ती थी आराम तै। तू सोई ए जा सारी हाण। काम करके सोई थी। के काम करके? यो काम भी कर लिया कर, यो सारा काम पड़्या। अच्छा, काम पड़्या दिखै तन्नै? मैं ना करदी तो और कौन करे है यो काम? मैं तो करूँ हूँ, जदे काम हो है। ये भांडे इब तईं ना मांजे, न्यू के न्यू पड़े हैं ये। मन्नै तो मांज दिए थे, तेरी माँ नै चा बना के पी सै, वह पड़े सै। और अरे माँ भी बैठ बैठ कर रही थी। के कह थी? काम ना करे, काम ना करे, थोड़ी घणी उसकी सेवा पाणी कर दिया कर, बुढ़ापा आ रहा है इब। एक बात बताऊं स्याणा, मैं काम करूँ ना, वो तो थमनै दिखे कोनी। इब न्यू कर, नौकर लगा ले, और जब उसनै तनख्वाह दोगे ना, जद बेरा पाटेगा काम हो सै अक ना हो सै। अच्छा, नौकर लगाया पाछै सारा काम हो जाएगा? तो जद दिखेगा काम करेड़ा तो रुपया हाथ में तै जांगे। मैं करूँ सूं, फ्री की नौकरानी ठहरी हूँ, और फिर भी कोई बड़ाई कोनी। तू भी बेरा ना के सिर पर कै जा सारी हाण, एक बात ना बोलण दे। के बोलेगा इब, और बोल, धो दूंगी वे ढोबरे भी, और बता दे। इब कोनी बोलै? इब के बोलूं, बोलण जोगा ही छोड़्या हूँ, ले सिर पर कै। बोलण जोगा तो। अरे शरमा ल्यो, शरमा ल्यो, वा तेरी बहू मानै नै, वा छोरी मानै नै मेरी तो। वो छोरी नै के कर दिया इब? वा भी उसे का सिखाया में है। अच्छा, के सिखा दी मन्ने उसते? बेरा नहीं, मैं तो के बताऊं। किमे ढंग की सिखाई होंगी, ठीक है, जींस पैंट पहरया करदी, अर इब देख सूट पहरण लाग गी, और के सिखाऊं? ना, यो काम तो ठीक कर दिया तन्ने। हाँ, फेर ये काम हो भाभियां के तो, और के सिखावे? ऊं तो कई काम तो तू अच्छे कर दे, शाबाशी आले, ये तो मेरे जचे है। तू तो ना करता एक भी काम बढ़िया। के करूँ, ले मन्ने ही बता दे, ले मैं भी तेरी मान लूंगा। हाँ, मेरी तो ना मानी तन्ने कदे, अपनी माँ की सिखाई में चाले जा है, वा सिखा दे, मेरे धोरे बैठ के ना चुगली चाटे करण लाग जा, तन्ने शर्म कोनी आवे? तेरे लिए के मानूं, तू कह देगी न्यारा हो जा, और के कहेगी? मन्ने तो कोनी कही, तेरी माँ ए कह सै, मैं न्यारी हो जाऊं तो थमने बेरा पाट जा। बता, के नोली ले है वा जो हमने ना देवेगी? कोई ना, एक आध बै शांति कर लिया कर, अर शाम सुबेरे उसते पूछ लिया कर, न्यू कह ल्या के काम करना, बता मन्ने, के सेवा करना। शाम सवेरे उसते पूछूं ना, उसने न्यू कहूँ, डंडा लेके ले मेरे सिर में मार, जद खुश होगी वा तो, अर तू भी जद राजी होगा। देखे, बंधी बुहारी बरगी होड़ ना होया करे। तो ये लखण तू सीख, अर तेरी माँ ने सिखा। मैं के घर छोड़ के भाजगी, इसी बात करे तू। तो मैं के सीखूं, मन्ने सीख राख्या, मेरा काम है काम करना अर पैसे ल्याणे, वो काम मैं करण लाग रहा। हाँ, कितने के पैसे ल्यावे है? 8000 रुपये। उसते ऊपर कदे रुपये बधे है, तेरी तनख्वाह बधी है के? कोई प्रमोशन होया सै? बध जाएगी, बध जाएगी, शांति राख, सारे काम एकदम ते ना होया करे। हाँ, सारे काम एकदम ते ना हो। आ गाम ने तमाशा ना दिखाओ थम। हाँ, गली में बैठे सां ना, गाम उरे खड़्या सै तेरे बारणे। खड़्या हो ले इब, जा। तेरी माँ बोले थी, रुक्के मारे थी, चाह बना के दे दे उसने। हाँ, मैं चाह बना के दूंगा, तू ना बनाइए। कह तो दी, मेरा सिर दुखे सै। मेरा सिर पाटे, मेरी तो माँ सै, मन्ने तो करना पड़ेगा। हाँ, तो कर ले फिर। ठीक। क्या हो गया तो? थोड़ा बहुत तो मैं भी करूँ हूँ, सारा मैं ही कर दूँ। सिर कोनी दुखता, ये फंड सै तन्ने सोणा सै, सो जा। मेरी लोह की देही है, थारा तक में किसे ना। जब मैं ये चाह बनाता तो फिर मैं क्यों बन्नो ल्याऊं ए? सो जा, सो जा। इब तन्ने घर ने हांडती तो दिखूं हूँ, दुनिया थू थू करे, जद बेरा पटे। अरे देख, कित तो खाट घाल राखी सै, उरे कुण सो जा, भीतर जाके पड़ूंगी, ना तो शर्म ना हो निर्भाग ने। देखो जी, आप ना मुझे पहले ही बता दियो आपने जो जो खाना है, कदे भाभी से मेरी शिकायत करो कि मैंने यूं ना खिलाया, वो ना खिलाया, ठीक है ना? मुझे ना पिज़्ज़ा खाना है, तो आप मुझे पिज़्ज़ा खिला देना आज। मंजीत आली बेबे कड़े जा है, पिज्जा पज्जा जिक्र करन ला रही। कोई बात नहीं, मंजीत ती बताऊंगा। क्या हाल मंजीत भाई? बढ़िया भाई, बैठ, सुना। और ठीक सै? बढ़िया, तेरी बता, के ढंग? और बस टाइम पास, अपनी बता। अरे कपास है? बढ़िया है। कै किल्ला में बो दी? चार में बो रखी है। ठीक करो। या है खेती, और तो के। मैं तन्ने एक बात बताना आया था। हाँ, बता भाई। वो नवीन कोनी ब्याणी आलो? नवीन ब्याणी? ब्याणी आलो रे नवीन, आया करे वो। अच्छा, वो? हाँ। हाँ, हाँ। वो अपनी जीजी ने लेके आज बाइक पे जान लाग रहे थे वे। और बर्गर पिज्जा की बात करन लाग रहा था, और मैं उनके गैल गैल होया हूँ। मैं पार्क में भी देख के आया उन्हें, पिज्जा हट में गयो, मैं उड़े पिज्जा खान लाग रहा था। या बात मैं तन्ने बताण आया हूँ कि मैं अपने घर को भाईचारा है, भाई जब बताना है तो क्या मार्केट में नू ना हो भाई, वो प्रीतम की भाण उसके गैल जा रही थी, या बात मैं तन्ने बताण आया, या बात बूझ ली तू घर में भाई। भाई, इसी सै तो कोनी बेबे। भाई, मैंने खुद मेरी आंखें देखी यार भाई। मैं तो यार, मैं झूठ बोलूंगा इस बात में, मुंह बता दूं। इसी कोनी यार। तू बूझिए घर ना भाई, या बात बताण खातर मैं स्पेशल आया तेरे को। चल, करूंगा ले घर ने भी जिक्रा। हाँ, कोई नहीं। माँ आगे भी जिक्रा करूंगा और तेरे लिए भाभी आगे भी। कोई नहीं, बूझ लिए भाई। हाँ। ठीक है। बाकी कोई बात कोनी, तन्ने बताई, तेरा बहुत बहुत धन्यवाद। अर मैं तेरी इस बात ने शाबाशी मानू हूँ। अर इब और किसी आगे चर्चा मत करिए। ना, ना, और किसी आगे जिक्र क्यों करूँ मैं? गांव गली में बात चली गई तो इज्जत ने हाँ, वही तो बात है यार भाई, इसी भाण तेरी, इसी मेरी यार भाई यार। ठीक है। ठीक सै, ले सुनो, बहुत बहुत धन्यवाद है। ठीक है। हाँ, करूँगा भाई मैं। क्या बात है। Roll, action. आगी के? हाँ, आगी मैं तो। के काम अटक रहा था? सुत्ती थी आराम पे। तू सोई है जा सारी हाण। काम करके सोई थी। देखो जी, आप ना मुझे पहले ही बता दियो आपने जो जो खाना है, कदे भाभी से मेरी शिकायत करो कि मैंने यूं ना खिलाया, वो ना खिलाया, ठीक है ना? मुझे ना पिज़्ज़ा खाना है, तो आप मुझे पिज़्ज़ा खिला देना आज। कोई दिक्कत नहीं, पिज़्ज़ा खिला देंगे आपको। भाभी, ये तो अभी से इतना डर रहा है, ये मेरे से सेटिंग क्या करेगा? ये डरता कोन्या, थोड़ी सी आदत कोन्या इसने। ले जा, कौन देखेगा, पर ऐसे ले जाइए किते दूर। आदत की तो तुम ऐसे कह रही हो जैसे मैं ही सबके साथ घूमती फिर रही हूँ। ए ना, फिर भी तेरी तो घणी सहेली थी, घूम्या करती तू, हांड्या करती पार्क पूरक में। इसने आदत कोनी है, सारे दिन कमाण पे ही लाग्या रह है। पूछ लो, कल चलेंगे फिर स्विमिंग पूल घूमने। ले जाएगा ने देवर? बिल्कुल, कति तैयार हूँ मैं तो। हाँ, तो लत्ते भी बदल आइए, कदे ये पहर आवे। बिल्कुल, नए हैं मेरे पे। हाँ, तो नए पहर के आइए। देख के सुथरी है मेरी ननद तो, देखिए के सुथरे लत्ते पहरे है। अरे के बाल देख, स्पेशल पार्लर में जाके करवा के आई है।